जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। हमन अभी जावत हन बेलपान मेला। अउ ये दे हमन अभी तैयार हो गए, हम तैयार हो गए हैं। तो बबलू ह नहीं हो रहिस, ये दे अभी स्कूल ले आइस हे, तो टूरी सौरी ला देख सकथव। अभी काजत ला लेगत हे। काजत, अब तैं मेला नहीं जात हस का? ये दे हमर पूजबो मेला जाही ते नहीं जाही कि जाबे नहीं? जहाँ जहाँ संगवारी हो। हाँ, जहाँ का संगवारी हो। अउ ये दे हमर प्रशांत भाई तको आहे हवय खरगहना ले मेला जाए बर। अउ सब झन ये दे मेला जाबो संगवारी हो। अउ दिन भर सीधा, दिन भर के तुमला सूचना, खबर, पूरा प्रसारण, न्यूज फ्यूज पूरा आल टू आल परोसबो। अउ बने रही हमर ब्लॉग में भी। अरे हव के ना गा? हव। ये दे अब बबलू भैया रे अभी मोड़त हे पैंट वैंट का भी, देख सकत हो संगवारी हो। अउ संगवारी कुछ बोलना चाहत हे बबलू? कहाँ जात हन बता थोड़ा चार शब्द। हमन आज जात हन बेलपान मेला। मेला जात हन संगवारी हो, फुल पैंट वैंट मोड़ाई चलत हे। अउ देख सकत हो मुँह कान ला नहाए खोरे का दिखत हे आज जिंदगी में पहली बार। अउ प्रशांत कुछ बोलबे तैं हा? बोल देने यार, मेला जात हन कहिके यार। अउ मेला जात हन। हाँ, बस हो गे रे। अउ ढेलवा में चढ़ के उतारन गा, ए गा। ऐसे चेयर में, अच्छा। ए दे बबलू जात हे, अउ कुछ बोलना, अउ चार। भाई के ना रे, नहीं बोला रे। तैयार यार, बोले थोड़े। बंद करो, हाथ जोड़ के मैं कहता हूँ। अई बबलू अभी जात हे, कपड़ा उपड़ा पहिनही। अब प्रशांत मन अभी पहिन डरे हे, अब हमन तको पहिने हन, देख सकत हव, आईना ला पैंट भोसकत हे, बात अलग हे। अउ संगवारी हो, हमन अभी जाबो मेला। रुक जा, कै दाँव बता डरे हँव, एक, दो, तीन, चार, पाँच, छः, सात, आठ घाँव बता डरे हँव। दिन भर संगवारी हो, कान ला अपन खोल के रखा, काहे कि अब दिन भर मेला, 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 सौदा पे मेला होही। बबलू, कहाँ जात हन? बेलपान मेला जात हन रे। आगे। ए भैया, कल हग डे रे। हग डे बबलू। हग डे भाई, हग डे रे। हग डे भाई मैं। नहीं, हग डे भाई कल यार। हग डे तो भाई। अरे कल हग डे रे, कल हग डे। कलो हग हग। इसने वाला वीडियो बनाओ संगवारी हो बाद में। अभी सिर्फ ट्रेनिंग, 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 ट्रेनिंग चल रहा है। हाँ मेरी जान, अगर मेला जाएंगा तो पाउडर मुंह में लगाएंगा मेरी जान, नहीं तो कोनो टूरी नहीं देखी जब फिर लौट के आल पड़ जाही मेरी जान। हाँ मेरी जान। डिंग, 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 डिंग। ले ना बे, भाई के ना बे। अत्याचार होथे संगवारी हो बबलू पर। अउ बाल ला देख सकथव, वही खड़ी हे एकदम बाल ह, काखर कस रे? कुकरी। कुकरी कस खड़ी। तो देख सकथव, ये पूरा एक ठा बबलू ही का का करही, पूरा तेल लगाही, तेल ला चुपरही, तेल ला हाथ में धरही, अब बड़ रखही, अब एदे ओला ऐसे घसरही, अब हत्ती पेले घसर के ओ चुंदी में अच्छा कन लगाही, आधा एक किलो। अब एदे देख सकथव, अउ तेल लगा के अब सीधा संगवारी हो, बीच बीच फूल के गज संगवारी हो, आज लड़ाई वड़ाई हो क्या है, फूल लात वात खा के। अउ देख सकथव, देखिए, नहीं खा कथे। अउ देख सकथव, चुंदी उंदी ले एकदम घसरत हे। अउ सब चेथी ल देख सकथव, बरैया चाप चरर दे, जइसे दिखत हे। अउ मुँह हमर पिराए के संगवारी हो, ज्यादा गोठियात हन त पैंट भोसकत हे। हाँ, अउ बने रहा हमर ब्लॉग में। अगर तेल लगाएंगा तो तेल लेहल पड़ही मेरा भाई, अगर तेल नहीं लेगा तो क्या पानी को चुपरेगा मेरी जान। डायलॉग तगड़ा देथा नहीं बबलू, बता। बता ना रे। बंद कर रे, हाथ जोड़ के कहता हूँ, किंता बंद होही। बंद करो, हाथ जोड़ के मैं मोदी साहब से गुजारिश करता हूँ। संगवारी हो, पूरा बेरा ना ऐसे तैसे हो गए। अउ अभी तक ये टूरा के बबलू के वजह से लेट हो गए संगवारी हो। देख सकत हो, जूता उता ल पहिनत हे। अउ बने बेर हो गए। अब एती वाले अभी दुकान जाबो, त हाँ, फिर दुकान ले सीधा निकलबो मेला। चश्मा घर पे? हाँ, हवय मोर सो दुकान में। ना, अबे हम निकलथन। तो रंग बिरंग वाला मोर है। ओह, मोर है, वही है। दादा, मोर वाला है, वही तो दे। ए देख, किसनो जात हे मेला, जैसे लगत हे, देख सकत हो। चैन वैन अपन लगात जात हे, नहीं किसन? हाँ, अबे दे बबलू ह, जल्दी अब चल रे, हो गे रे। ए, देख सकत हो, अभी आऊ का का बाँचे छे, अभी पहिने ओढ़े ला। अउ चड्डी पहिने नहीं? इतना कम चश्मा कम। चश्मा को होती गई। अब ए दे, अब जावत हे संगवारी हो दुकान, अब सीधा निकलबो मेला बर। प्रशांत ल देख सकत हो रे। हाँ भाई, हमन बेलपान मेला जात हन। अरे हो गे न यार, दिन भर मेला मेला। अरे चश्मा ले लगा लेथन, नहीं चश्मा पहिन के जाबो, अंधरा कनवा कस दिखत हन, भले वो बात अलग हे। अउ देख सकत हो संगवारी हो, निकलत हन। अब आधा ब्लॉग ह तो गाँव डहर के, इधर के बन जथे, अइसे लगत हे। तेखर ले सीधा बनथन, मिलथन, चलथन मेला। हाँ, तेरे, ए दे, ए दे रे। चश्मा लगा के बाद कुछ नहीं दिखे। अउ संगवारी हो देख सकत हो, ए दे दुकान पहुंच गए। अब वो चाचा कति कति जाते, तैं नहीं जाता मेला में लगा। मैं मेला का नहीं करा। चल ना, कुछ बोल ना, मेला जाना का, मेला जाए में का प्रभाव पड़ता है? हमारे मत जाओ, कल आ जा। हम बता सकते हैं, थोड़ा सा ना जाबे ना तो झूले उले के मजा आथे, तभे तो रे कुछ भी अरे मेला उला झन जावा रे, कल आ जा। अरे करी तय करियो, निकल, निकल, हम जाबो, अउ ए दे ताहे त। अउ ए दे बोरो प्लस तको रखेन संगवारी हो, होंठ अगर फटे होही त। अउ मोर आँखी ह नहीं दिखत हे, देख सकत हो चश्मा लगे सूर। चलो भाई लोग, हम लोग भी मेला जाएंगे हाँ, भैया। जाबे तो जान। अपन दे लगला देखा दे रही है। बता ना बा। ये दे हम मेला जाथन संगवारी हो। अउ ये दे अभी चाचा तक पटकुल खींच के गला ला पूरा नीचे कर दे हे। धूप पालिश कर देते। अब ये दे जात हन। अउ अभी ये जात हे, तहूँ जात हस का? ये देहू जात देख सकत हव। अउ एहू ह नहीं जात अभी, मुँह ला अइसे सोच के। नहीं, नहीं जाओ कथे। अरे हमार बाला भाई एकदम तैयार होके आ गे हेवय दे। अब एहू जाही चुंदी ले डेकोरा के आए मस्त। अउ रुक जा, रुक जा। त तहूँ जाबे बाला? त एतिक सकल दिखा ना देती रे। एतिक कन तर। ये देहू जाही हमार आँख दिखाता है मादर। आए दे हमार बाला भाई दे, एती देख, एती ले। ये देहू जाही, त कै रुपया धरे बाला भाई? 200। 200 रुपया धरे ओकर संगवारी हो। 200 का का करबे? झूठ बोल रहा है ये। झूठ बोलती है कुत्ती कमीनी। ए दे सब झन निकलत हन संगवारी हो, अउ किसनो ह हवय, ए गमछा ल अइसे ओढ़ ले, किसन करिया जाबे। अभी नापत हे राहुल भाई ह, अभी डिजाइन, अबे एमा डालत जाना रे, ए वाला म सीधा त होही त फिर लेके डालबो। ए दही डीजल त उलात हे संगवारी हो। ए कतना लीटर के? 15 लीटर के का दे हा? कम पी दे सकता है ना। अउ राहुल भाई मेला कल के आ गे हेवय। 15 minutes later. अउ गाड़ी ला अभी पार्किंग में लगाएंगे संगवारी हो। अभी सब ए दे उतरही लरुआ झरुआ मन हा। ए चश्मा दे रे, चश्मा ल लगा लो संगवारी हो। हाँ तो संगवारी हो, ए दे पहुँच गए हमन बेलपान मेला। अउ देख सकत हो पूरा अभी तो अंदर घुसे नहीं हन, अभी रोडे में हन अउ रेंगत रेंगत जाते हन, है ना। अउ हमर ब्लॉग में बने रहिहा, है ना भाई किशन? हाँ। अउ फिर दिखाबो तुमला एक एक नंबर के जगह अउ झुलिया अउ सब ला। ए दे संगवारी हो, भीड़िंग भाड़ंग चालू होने वाला हे। अउ ए दे होते हे, अब पूरा भीड़ जनात हे। अउ गोड़ ह रखे के जगह नहीं हे। रोड में रखे जगह ला। अउ किशन भाई ह बीच रोड में घूमत हे। अउ हमन चश्मा लगा ले हन, अब करिया आ गए तइसे लगत हे। अउ इसे तोप लाइन मुड़ी ला। अउ तो देख सकत हो संगवारी हो, पूरा हमर गाँव, हमर बेलपान मेला ला, हैं? बड़े वाला। बड़े वाला ढेलवा फेलवा झुलबो ना। अउ ए दे पूरा देख सकत हव, वही हा बेलपान ए। अउ ए दे देख सकत हव नरवा बेलपान के। अउ ए दे पूरा, अउ ऐसे आबे ना खाली समय में, मतलब ऐसे यही रोड में लगबे त जगह बहुत छोटे संगवारी हो, मगर ना मेला जब लगथे ना तो बहुत बड़े लग जाथे ना किशन। हाँ, हमर किशन भाई बताइस, पूरा तीर तीर पूरा मेला लगे हे। अभी समझ हे रोड हे, एही म जाबे सीधा लोरमी तखतपुर इधर ले पड़थे सोझे दे। अउ हमन देख सकत हो संगवारी हो, पूरा हर चीज के दुकान लगे, चप्पल से लेकर पानी तक, पानी से लेकर दारू तक, अउ चना भूर से लेकर अंगूर तक। हैं, तो कुछ बोलना किशन। अब हमार पड़ोसी किशन, किशन साहू भाई, एहू हवय। अउ एकदम मजा आथे, हमला घूमत हन। अउ एती बर आनी बानी के आना संगवारी हो, पूरा सब चीज, फोटो वोटो। अउ एती बर का बोलथे तेला, का पुतरी, पुतरी अउ पुतरा, सब चीज व्यवस्था हे। अउ ए दे हमर सेल लगे हे पूरा बैग वाला, देख सकत हो। हाँ, ए दे पुतरी, अड़बड़ कन पुतरी दिखत हे संगवारी हो, देख सकत हो। इतना सस्ता आपको कहीं नहीं मिलेगा, कहीं नहीं मिलेगा। एकदम जौहर तरीका से मेला हे संगवारी हो। अउ मेला घूमे के कुछ आनंद ही अच्छा हे, एकदम तगड़ा तरीका से। अउ घाम में घूमबे त अउ अति मजा आथे। अउ सीधा अब एमा घुसथन मेला अंदर। अउ देख सकत हो नर्मदा धाम, जरा पास से दिखाथन। आओ किशन, आओ, आओ। आए दे उखरा अउ मुखरा। ए दादा रे, दिखात हो का, दिखात हो। आए दे हमर गांव के लौंडा मन दिख सकत हो। अरे, पूरा सब आए हे। अब कहाँ गए यार? अच्छा, अच्छा, हमर गेट, हमर दिखाबो बेलपान वाला गेट ला। गेट देख सकत हो। आई है बेलपान के मेन बाजार, मेला। अब एती बर पूरा पुलिस सहायता भी है संगवारी हो, गन्ना रस भी है। अब एती बर पूरा रोड फूटे है, सब डहर गली हवा, सब चीज है व्यवस्था, पोंगरी आहे। अउ तो कै रुपया के नहीं पूछन अभी। अब एदे अड़बड़ कन मिठाई है संगवारी हो, देख सकता पीछू ला। अउ हमर चश्मा ला ऐसे लगाए हन, अउ वैसे अंधियार अंधियार टाइप लगत हवय। अउ हमन ए वाला में घुसरथन अभी बीच वाला में, ए वाला में चलथन ना, तो ऐसे निकलबो। हाँ, चला एती आ। अब एती बर देख सकथव पूरा भी अंगूठी अंगूठी गोदना सिस्टम सब चीज हवय डहर बैठे हे। अब एती बर काखर काखर चड्डी बनियाइन सुखात संगवारी हो, अंगूठी हवय भी, सब चीज है, सारी व्यवस्था है डहर बोले तो। अब एदे गली में घुसे हन अभी तो भीड़ भाड़ नहीं लगत हे, थोड़ा देर बाद भीड़ भी हो जाही। अब एदे पूरा देख सकथव टेटू ला, अउ किशन भाई तको एदे रेंगत आ रेंगत आत हे। अउ हमर पीछू में पूरा पलटन आए, पीछू के पलटन भाग गे, पीछू के पलटन भाग गे। अरे यार, वो मन अच्छा आदमी यार, रुक जाते संगवारी हो, तेकर फिर जावत हन। संगवारी हो तो बंटी रेंगत हे, गोदना बनवा कहिथे दे। आजे रेंगे सीखे सेवा ऐसे के। अबे आजे रेंगे सीखिस हे। अब हमन कटकू लौड़े हन, कति जाते संगवारी हो। देख सकथव पूरा सब चीज व्यवस्था है। अब एती बर पूरा चाट माट के दुकान लगे है, राजू चाट भंडार। एती बर अब देख सकथव कुछ खात पियत नहीं है हमर गैंग के मन, मगर पानी जरूर पियत हे भाई। फोकट में ही बस मिलत हे पानी हा। किशन भाई सब बर पानी डाला के देथे। हाँ। मेरे संगवारी दुनिया भर का झूला आए हुए, आवा घूमा। अब बबलू ऐसना झूला कभू देखे हे जैसना? माँ कसम बबलू डला के। और देख सकथव विकास कहाँ है? अबे दे हमर घोड़ा वोड़ा मन रेंगत हे भाई, हम मन बैठ जाए ऐसे लगत हे, मगर नहीं बैठन अभी। हमर भाई मन भेंटा गे, देख सकथव एकदम सूट बूट में दिखत हे। अब पूरा देख सकथव सब डहर पूरा माहौल तगड़ा तरीका से हवय। अउ हमन एकदम यूट्यूबर बन के सब डहर गोठियात हन, सब मुंह मुंह ला देखत हे। अउ किशन भाई मजा आथे, मजा आथे भाई। अउ एदे हमर प्रतीक भाई मन गए हे कूदे ला, अउ एदे चढ़त हेवय, हैं? 20-20। हाँ, देख सकथव चढ़ के अभी कूदी भक भकौहन। अब बबलू देख सकथव काला गौर से देखत एकदम मजा आथे। अउ गाना तो आनी पानी चलत संगवारी हो, रानी डांस चलत हे पीछू डहर, देख सकथव। अबे दे संगवारी हो, पूरा जटर मटर घुमा रहे हैं हम लोग। अउ पूरा देख देख के पूरा सब चीज के मैं, हाँ, मोर माथा घूमत हेवय, अउ माथा का एकदम पिरात हे कस कस के। अउ दादा, भरपूर मजा आवत हे, पूरा सब डहर देखत हे। अउ पुरानी बनी के दुकान लगे, एती बर पूरा खाए पिए के सामान दिखत हे, है ना? अहिला मेला कहिथे का? आज सूरज। अब एती बर पूरा संगवारी हो देख सकथव, का चलत हे, चला चलथन, चला के देख के आबो का होथे। ए, हम जब भी देख के आबो संगवारी हो का होथे गा, अउ तुमन ला दिखाबो। एती बर पूरा माला मंगलसूत्र दिखत हे। हाँ, एती बर नाचा गाना होवत हे। तगड़ा मस्त गाना बजना चला संगवारी हो डहर, अउ एकदम मजा आगे सुन के। अउ इधर देख सकथव मंदिर हवय, अउ इधर सब डहर मंदिर हवय पूरा अभी बेलपान म, अउ दिखाबो तुमन का। ये देख सकथव नल हवय, एती बर पानी चलत हे, टेंट टेंट के पियत हे। अउ एती तको देख सकथव पूरा चप्पल जूता फेंका हेवय, पूरा कबाड़ी कस दिखत ना किशन। चला चलथन ए डहर ले। अउ हमर मेला में तको एदे का बोलथे, फोटो खिंचाए, फोटो स्टूडियो भी हवय। अउ सब बेचारा मन फोटो खिंचाथे। अउ एती बर फेर गोदना, सबले ज्यादा गोदना के दिखत हे दुकान हमर बेलपान मेला में। अउ एती बर दिखही हमर बजरंग बली के मंदिर, बजरंग बली के। बोले वाला हमू मन टीका लगवा देना। हमर किशन भाई के सपना देख सकथव, कहत हे जय भोले वाला टीका लगही। आज शंकर भगवान देख सकथव, हाँ, शंकर भगवान के मंदिर हे संगवारी हो। सब आदमी अभी दर्शन करत हे, देखत हे, पाँव परत हे। अउ हमू मन चलथन ए डहर, अउ घूमथन। हाँ, सब भाई मन गोठियात हे अउ सब ला देखत हे, ताकत हे। अउ मेला घूमत हे। दादा, मैं अकेल्ला हो गया, कहाँ गे किशन ह तेन? ए चश्मा लगाए के बाद कुछ नहीं दिखे। मैं लगाऊँ भाई। ए किशन भाई तको चश्मा लगा रहे। चला, चला। हाँ, एती बर बजरंग बली के मूर्ति संगवारी हो, चला चलथन दिखाबो तुमन का। देख सकथव संगवारी हो, बजरंग बली के मूर्ति ला, बहुत बड़े हवय। अउ चला ए लाइन ला फिर चलथन घूमथन। अउ मोर चश्मा दी ना किशन, किशन भाई मोर चश्मा लगा ले हे। अउ हमू चश्मा ठेस लीन अपन आँखी में। अउ घूमथन एकदम बकर बकर देखत सब चीज का। अउ दिखाबो तुमन का अभी, अरे बने रहा ब्लॉग में। यहाँ पर पूरा आदमी लोग सटक गया है, बीच रोड में गाड़ी रुक गया है। अउ आ भाई किशन, ये दे लंग घुसरबो अब। पूरा देख सकथव, ये देख कुंड आवा दी हा। ए किशन, नहीं कुंड हे ना, कुंड बोलथे, ये काय? कुंड। कुंड। कुंड हे संगवारी हो, चला। नर्मदा मैया कुंड, ये देख सकथव पूरा। अउ झालर लगे हे, रात कन मस्त जलथे हा। अब अभी तो, अब दिन मन कहाँ जलही, मगर देख सकथव, दर्शन कर सकथव। अउ पानी भरात हे का यार, तेन पानी जावत हे। अब संगवारी हो, पानी भरात, चला दो लंग ले दिखाथन तुमन का। अउ हमू मन कति कति आ जाथन यार संगवारी हो। अउ ए देहू डहर पूरा हर एक माल 10-20 रुपया म ले लो कथे। अउ देख सकथव पूरा सब चीज का। अउ आ किशन, ये देख सकथव संगवारी हो, कोनो समय मस्त भरे रहिथे कुंड ह, अब अभी सुखा गया है, सुखा नहीं गया है, मगर अभी बोर में पानी भरात हे, देख सकथव, ओ डहर के पानी हावत हे, वो बोर हे तेन टुल्लू पंप यार दो हा, वो बीच में पानी अंदर घुसे हे, देख सकथव तुमन ह। अपने पसंद का सामान है, मात्र 60 रुपए, 60 रुपए, 60 रुपए। किशन, मजा आत नहीं घूम के? हमू कान हे भाई घाम में का बताऊं। अउ देख सकथव संगवारी, भक्त माँ कर्मा लिखा हे। अउ चला अंदर प्रवेश करथन। ए दादा प्रवेशे हवय, पूरा आदमी आत जात हे। अउ देख सकथव, अरे मोर पटकू गिर गिस अभी। अरे ए चश्मा लगाए के बाद ना आँखी नहीं दिखाय। अउ देख सकथव चश्मा भाई मोर। ए मेर का होथे कहिथे? यहाँ पर ए जा चलत हे, का बोलथे, एक में दो पाव, चार में छह पाव, ना घर जाओ। हार गया, घर जाओ। ए दे, देख सकथव, ए दे हमर मंदिर ला देख सकथव, मंदिर भी हवय। ये देख सकथव, बेलपान धाम साहू समाज द्वारा। ये दे, पूरा डहर सब मंदिर हवय संगवारी हो, बने मंदिर हे बेलपानो म। अउ ओती बर आऊ हे, सब चीज हे, एती गाड़ी खड़े खड़े हवय। ए दे अउ मंदिर हे सब। किशन भाई, किशन भाई फुल रेंगत संगवारी हो, दिन भर कति कति घूमते हवय। अउ मजा आथे नहीं? मजा आथे। भरपूर मजा। अउ ए लंग के लाइन हे तेन हवय, गली एकदम खाली लगत हे, है ना? अइसना म मेला के मजा भी नहीं आय ना, जब तक के वो एकदम भीड़ फुल ओमा ले ओमा दचरा दचरा के रेंगबे ना, तब मजा आथे मेला के। यही रीति रिवाज है, यही परिवार है, यही समाज है, यही कानून का नियम अउ यही उखरा है। हाँ, ठंडा ठंडा वाला, है ना? अउ अभी हमन सलाहत रहेन संगवारी हो, मेला में का चीज खाना चाहिए कहिके। तो मोला भी पता चलिस हे कि मेला में का बोलथे, का खाथे? ए, ठंडा चीज, आइसक्रीम फाइसक्रीम बस। अब हमर कहाँ गे यार, गैंग के मन कहाँ चल दिस? अच्छा, हमर गैंग के मन ये दिखा संगवारी हो, अउ ये गैंग के मन अभी खोजे जाथन। अउ वही भूल भुलैया है, यही मेला है, यही सबका सपना है, यही हम अकेला है। कति एती घुसर जाइन का? चल देख लेथन। हमला मिलत नहीं संगवारी हो। अउ हमर ना जे घूमत हन ना, तेन हमन गोल घूम के फिर इतनेच मा जाथन, अइसे लगिस हे। अब आई गए हन। ये ददा रे, आनी बानी के सीटी पारत हे। एती बर फूल उल अउ एती बर नरियल सब धर के खड़े हे, चढ़ाबो के ददा। अउ देख सकथव, श्री सिद्धि, नहीं, सिद्ध पीठ। हाँ यार, मैं जल्दीबाजी में ना, मतलब कि जल्दबाजी में भुला जाता हूँ कि का है टाइप के। अच्छा, हाँ, हमला मिल गए हमार गैंग के मन। Hello, hello, hello. Kishan, follow me, follow me, follow me. हाँ, अरे, हमारे दे साथ में हमारे गांव के लंगड़ झंगड़ पूरा आदमी मिल गए, तो सब एक बार बोला, "जय भोलेनाथ।" जय भोले। मैं ही बस बोले एक बार, "जय भोलेनाथ।" अब एती बार भोलेनाथ हे संगवारी हो, देख सकत हो। अउ हमार भाई राहुल हे एती, राहुल के भाई, अउ हमार अउ ओखर छोटे भाई, अउ ओखर अउ बत्ती बड़का भाई, अउ का हो भाई? सब बढ़िया एकदम। खिंचवा लो, दिखा। आज संगवारी मन फोटो भी खिंचा रही। अउ ये सूरदास अउ चश्मा निकाल ला। अउ देख सकता भाई मन का पूरा सब चीज माहौल हे। अउ ए यार कमल भाई, कमल भाई, अरे, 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 भाई, भाई, भाई। सब अबे दे हमन अभी लॉलीपॉप खात हन। अउ अति मजा आत संगवारी हो। चल, आज किसनो भाई ह खात हे, मजा आत नहीं। ले ना एकदम कस के चाप ना। फुल खात हे। हमर मेला घूमे ले ज्यादा, मेला घूमे ले का बोलथे? दउआ बिचारी हे ना संगवारी हो, पैसा मंगत हे ना, ना दउआ हे दे। ए, एक ठो गुल्फी खवा दे। हाँ, गुल्फी खा दे, हमन तो एक भांवर घूम के आ गेन दे, तीन चला। हमन संगवारी हो गुल्फी खा दे। पीछू पीछू आवा नहीं रे। संगवारी हो दे, घर जाके प्लान बनत हे, लेकिन अभी नहीं जान। अब एती बर संगवारी हो, हमर ए जेन खान गुल्फी जेन आधा हो गए। हाँ, कुछ नहीं है। ओ नहीं आए, मजा नहीं जान। हर चीज तुमला दिखाबो। अउ हमर इलाका के हमर समिति मन के थोड़ा निर्णय गड़बड़ात हे, कति जाए अइसे लगत हे। अउ हमन अभी जाबो, कहाँ जाबो यार? अभी मेला जाबो। चला, चला, चला। चल, चल, चल। अउ संगवारी हो, हमला मेला 1 घंटा हो गए हे, अउ हमन 1 घंटा में अभी तक के अति कर रुपया के, 10 रुपया के दू ठो गुल्फी खा डरे हन। आज हमर भाई प्रशांत साहू रंभा भारती हा का खाथे रे? गन्ना रस। कोन हे गा, कोन? जानथन गा, मगर बोल देथन अइसने। अब एदे हम एती बले अब निकलबो। अउ आए? ढेलवा के झुलबो, ढेलवा। हाँ संगवारी, हम ढेलवा भी झुलबो। अउ तोर कइसना लागत रे? अरे संगवारी हो, पूरा आनी बानी के चश्मा हवय संगवारी हो, पर्स भी हे। अउ देख सकथा पूरा आनी बानी के। अउ बबलू ढेलवा झुलहूँ कथे। तो अभी एदे अभी भाई खाते छेला। अब हमन अभी कति जान अइसे लगत हे। अउ इंखर संग आबे दे महिला समिति मन सुहाय था ना, वो दुनिया के चूड़ी चक्कर लेथे त मोर दिमाग ना खराब हो जाथे। अब वो संगवारी हो, आधा एक घंटा हो गए वही चूड़ी छाटत आए। अरे हो, चिल्हर हमला नहीं मिलत हे 500 के। काकर से पूछी, काकर से मांगी? अरे यार, चल यार, मांगतन चिल्हर संगवारी हो। चल, दे लाइन में चल यार। हाँ, ए लाइन में घुसरते हैं हम लोग। ये दही दुकान वाले में मांगो। हाँ, ये दुकान बहुत अमीर दिख रहा है, इसमें चिल्हर मिलने का असंभावना है। मिलेगा, मिलेगा। मिलेगा, थोड़ा ग्राहक लगे है, ग्राहक। ग्राहक लगी है, अउ हमर जरा मन अभी लगी है दुकान में। अउ अभी तो बेचारा मन कपड़ा दिखात संगवारी हो। अउ सब चीज ला देख सकथव, सब ढल ले आदमी आथे अउ जाथे। अउ गजब भीड़ है संगवारी हो, गजब भीड़। पूरा बॉल से लेकर गेंद तक, सामान से लेकर आड़ तक और पूरा पाड़ तक सब चीज़ें। और इतना भीड़ है दादा, कुछ पार मत हो जा, जेब वेब चड्डी बनियान इतना। किशन भाई, हमर पटकू ह थोड़ा मेजॉरिटी बिगाड़त हे। भीड़ एक नंबर के हे। और यहाँ दो नंबर भी कोनो लग सकता है कि। अउ देख सकता संगवारी हो, पूरा आती बार सौर ऊर्जा लगे हवय लाइट। अउ लाइट लगे हे, अउ रात कन जलथे नहीं जलथे, तेकर कोई पता नहीं है। हाँ, भाई ह बैठ के खुश हो गए। अब अगर इतना कन, अगर सुन ना किशन, अगर मैं फेमस हो जाते तो हम सब झन रोक लेतिस फोटो खिंचाए बर। का किशन, कैसे कर देता है? छोड़ो, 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 सर को जाने, सर को जाने दे, ऐसे कहिथे ना। हमर संगवारी हो, हमर गैंग के मन ला खोजत खोजत फिर परेशान हो गए हैं। अरे, अब फिर हमर गांव के मन भेंटा गए। ये देख सकत हो भाई, मजा आथे नहीं मेला में? एकदम माहौल ठंडा है भाई, पूरा माहौल खत्म है, मजा। ए, इसने बेइज्जती कर देता है मोर ब्लॉग। आए तो देखबे नहीं करे यार। कोई मतलब नहीं चल रहा। हाँ, हमार, अरे दुष्यंत, आओ दोस्त, रुक ना, मोर हाथ ले निकालन धक। आओ दोस्त, ये तो हमार भाई मन आगे बरदवाल ले, और हमार ब्लॉग का चालू है, और नहीं आन कतरी चवाऊ गे है। अउ थोड़ा बाल देख, बाल एखर रुक ना, बाल दिखाए देख। पूरा फैमिली। भाई, भाई, जा रहा। अरे भाई, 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 भाई। आज हमार भाई मिल के सब बने बने। और चश्मा लगा के बात करना, चश्मा ला। जब तक लगा के नहीं, तब तक बोल। अरे दादा रे, संगवारी हो, अगर एखर लिए एको झन डोकरी ढेकरी मिल जाही, तो संपर्क करा। डोकरी चाही, डोकरा, छोकरी, छोकरी, सब चलही कथे। हमार भाई हमार साथ में पढ़थे, अब एकदम मस्त तरीका से मेला घूमत हे, अउ मजा आथे नहीं भाई? एक नंबर। चलत ठीक है भाई, हमू घूमत हन। अब हाँ, हाँ, ठीक है भाई, ठीक, मिलबो। कहाँ गए? अरे, हमार भाई मन आगू निकल गिस संगवारी हो। अब हमला लेगत नहीं हे, मैं अकेला अकेला घूमत हे भाई दादा। मोर गोड़ हाथ कति कति माढ़त हे, मैं खुद नहीं बता सकंव। अरे दादा, बाजो बाजत हे लंग, ए दादा, छट्ठी होत रे। तो अतना मोर अभी इंस्टाग्राम में संगवारी हो, मोर अभी 2700 सब्सक्राइबर, सब्सक्राइबर कहता हूँ, 2700 फॉलोअर्स हे। अरे भाई मन हा घूमते हे, हवा फिरते हे, अउ देख सकते हो हमू घूमत हा। तो संगवारी हो, 1 घंटा बाद, पूरा 5 घंटा बाद अभी देखे ल मिलत हे भाई भीड़, अउ भीड़ भी देखे ल मिलत हे। पूरा भीड़े भीड़ हे अउ चारों मुड़ा नहीं कहि सके, नहीं हे। अउ ये दे पूरा देख सकत हो, मरे जियो ले पूरा टूरा मन झूलत हे झुलिया ला। ए दादा रे, ऐसे उलट जी तहाँ गए, पुलट जी तहाँ गए। अब एती बर हमला बड़ा दुख लगत हे, सुख लगत हे, का लगत हे, मोर मुंह से कुछ नहीं निकलत हे, मगर इतना का निकल गे जेन का हे, ऐसे कि हाँ। अउ देख सकत हो ढेलुआ में अभी आदमी बैठ गे हे, अउ ढेलुआ भी सरसर सरसर चलही। अउ हमर गैंग के मन ए दे भेंटा गे, मगर अभी नहीं गोठियान अभी। अउ देख सकत हो पूरा सब डहर आदमी मन हमला देखत हे। ए दादा रे, गाड़ी पूरा, गाड़ी मोटर पूरा ले नाका जाम, पत्ती जाम, पूरा सब जाम। यहाँ कपड़ा जाम, यहाँ पर सब जाम। ए भाई कुछ बोल, मोर मुंह पिरात हे अब। हाँ, पूरा देख सकत संगवारी हो। अरे दादा रे, अउ संगवारी हो पूरा एदे हमर गेट बने हे अउ पूरा का लिखा हे, मैं रुक पढ़ के बताथंव तुमन का। का लिखा हे, अब लंग झंग गैंग लिखा हे। अउ सीधा पूरा एदे पूरा झूला मॉडल संगवारी हो। ए दे, ए मुड़ा पूरा खाए पिए वाला सामान हे। अउ एती बर पूरा झूल सकथव, जितना झूल के झूल सकथव। अउ ए दे देख सकथव पूरा ढेलुआ का, अउ आवा अंदर ढेलुआ झूलबो। हाँ, चला। चला, आवा, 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 एती आवा। अउ ए देख सकथव, एती बर पूरा रेलगाड़ी हे, एती बर कूदा झूला हे, अउ सब झूला हे। अउ गजब के चालू होने वाला ढेलुआ हा, दिल थाम के बैठो संगवारी हो। मौत का चलिन का, मौत को नहीं आए का। हाँ, दे वाला देख सकथव संगवारी हो, पूरा भीड़ का। हाँ, दे वाला आ हे दादा रे, वो देख के डर लगत हे। अइम झूलबो, अइम का के ब्रेक डांस कहिथे का? हाँ? ब्रेक झूला? हाँ, हाँ। यही है ब्रेक डांस का, नहीं जाना दादा, मैं कुछ भी कहा। एती बर हमर शिव शक्ति हे भैया, सब चीज हे, खाओ पियो ऐश करो मित्रों। एती बर ढेलवा झूलो, एती बर दे काय, दोला का झुलवा कथे रे? हैं? दोला का के, दोला, दोला। हाँ, ओला लंग झंग झुलवा कहिथे। अउ एती बर लइका मन के झुलवा हे, एती सियान मन के झुलवा हे। जाबन, जाबन। अउ हमर संगवारी मुंह पिरा के मोर कमेंट्री करत करत बोलत बोलत। अउ भाई के दादा पटकू ला निकाल ला। दादा पटकू ल देख के ना सियान समझ जाथे, कोई देखा नहीं तबे। ओहो। अउ सकल में 12, 13, 14 बज गे, काहे कि हम करिया चुके हैं। अउ किशन भाई, हाँ भाई। मजा आथे। एक नंबर। हाँ। ये मौत को नहीं आए करे। यहाँ पर पैसा लगा 50 बा, हवा चलत हे। हाँ, तो संगवारी हो, हमन अभी फंसोने वाला देखबे। अभी देखा भाई कैमरा में। एक गाय अंदर। जाही, जाही, चिंता काहे करथे? ए, दे, अबे। आँखी मूंद के जाही अब। ए, अबे। दिखा, उठा, उठा। ए दे आगे, हम फिर आगे। ए जाही 100 अंदर। सुनना। ए दे 500 अंदर। 10 रुपया खजुवात रही जब दे पड़ी। दे यार। दे न भाई 10। आ दे हमर सियान बाबा खेलने वाला हे। ए दे फंस जाही नहीं का? चल फंस जाही ते अब देखबो। ले तो। भाई, किस्मत है यार। ले तो। अरे भाई, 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 ये दे हमर दोस्ती मन मिल गए। अरे, अरे भाई, भाई, भाई। भाई, भाई। हाँ, ये सब ला देख सकत हो भाई मन। कहाँ घूमत रहा यार इतना बेर ले? हाँ, हाँ, नहीं, एक नंबर भाई। हाँ। और सब वीडियो देखथे संगवारी हो, देखथे नहीं बस। वीडियो देखे बर कमी नहीं करा। एती बर का हे, एती तालाब हे का दे? अच्छा, क्रिकेट चलत हे का? अच्छा, क्रिकेट चलत हे। अच्छा, दिखाबो, दिखाबो। हाँ, हाँ। और देख सकत हो संगवारी हो, उधर सब मस्त मेला तगड़ा हे। अबे सियान बाबा अभी जवानी वाला हे लगत हे। ए दे नहीं गिस। गए, गए ना 10 रुपया। संगवारी हो, पूरा 40 रुपया हमर खर्चा हो गे। आज हमर किशन भाई जवा दे, ए दे रे। ओहो, ए दे भाई जवाही। ए हे। 40 रुपया गए भाई, 40 रुपया हमर लुटा गे, 40 रुपया, ओहो। ओहो, चला वीडियो बनाथन संगवारी हो, पास सिंह घर झुलवा के। दादा रे, निकल मत जा, नट बोल्ट ऐसे लगा संगवारी हो, मगर नहीं, नहीं निकला, नहीं निकला। आइम चढ़ी नहीं। और ब्रेक वाला में। ब्रेक में नहीं भैया। जीता, का होइस? जीता रे। हार गे। दादा रे। चल बड़े आइटम, आइटम देखावा यार। चलो बड़े। ए दादा, का देखबे, का देखबे? आइटम, आइटम देखावा का संगवारी हो हमर भाई हा। हाँ, तो संगवारी हो, हमर एदे भाई मन मिल के बीजा के, और भाई मन वीडियो देखथे नहीं? हाँ, देखथन भाई। हाँ, भाई मन वीडियो देखथे, तो मिलिस हे अभी बेलपान मेला मा, मेला मा, और चश्मा निकाले तो ना भाई मन फोटो वोटो भाई मन मिल के बहुत खुशी होइस हे मोला। हाँ, धन्यवाद, धन्यवाद भाई। हाँ, चलथन अभी भाई, ठीक है, फिर मिलबो तो। हाँ, चल ठीक है संगवारी हो, चलथन। और अड़बड़ मजा संगवारी हो, इसने कोनो मिल जाथे दोस्त यार पहचान के। अउ मतलब कि देखो, पहली बार मोला देखिस हे, अउ देखिस हे त मोला चिन्ह डरिस हे, मोला पता भी नहीं रहिस हे, मोला जानथे कहिके, है ना? तो इसने खुशी लगथे संगवारी हो मिल जाथे त, है ना? सौभाग्य के बात है भाई, कोई चिन्ह डरथे ऐसा टाइप के। हाँ? सौभाग्य के बात है, कोई पहचान डरथे मोला ऐसे का। अरे दादा रे, खुशी। अब संगवारी हो, हम जावत हन अब बेलंग ले बाहर, अउ झूल उल नहीं सकेन, काहे के दम नहीं है हमर अंदर में। अउ सोचे रहेन झूलबो कहिके, ये दादा रे गाना कतना बाजत हे, कान भरा जाही लगत हे। अउ झूलबो कहिके आ रहेन, अउ झूल नहीं पाएन। कहाँ दोस्त रे? ये मेरा दोस्त। बस। गज्जू कहाँ घुमाता? अरे, का हेलो। वो मन जाबो, जाबो कहत रहे। ए दादा, कति, कति हे का? सकल एखर का। हाँ, हमन संगवारी हो चना बूट लाए हन, अब खाबो, खात खात घूमबो, अउ बस मजा लेबो। अब एक नंबर हे दाना, एकदम बड़े बड़े, पोट पोट, हरियर हरियर। वो टिकट काउंटर पे आएंगे, टिकट कटाएंगे, हॉल के अंदर प्रवेश करेंगे मेरे दोस्तों। एक लोगों का 30 रुपए का टिकट है, 10 साल के बच्चों का टिकट नहीं लगेंगे। जो टिकट कटा लिया है, हॉल के अंदर प्रवेश करेंगे। 5 मिनट, 5 मिनट बाद चालू है संगवारी पूरा कार्यक्रम। ये देख सकत हो, इंतजार की घड़ी खत्म होने वाली है, अब आने वाली है हमार रानी परी नाचे पर। फुल बाजा संगवारी बाजा, और दिखाबो तुमन का बने रहा ब्लॉग में, मुंह कान ला देख सकत हो। हाँ, तो संगवारी हो, मजा आ गे, दबा के देखेन डांस उंस। अरे दादा रे, कैसा लगे भाई तोला? मजा आ गे भाई, फुल। मजा आ कथे, अरे दादा रे, चश्मा निकाले पड़ गे भाई, का बता दुख ला। अरे दादा। किराए के हॉल खाली करेंगे मेरे दोस्तों। संगवारी हो, भरपूर मजा भाई डांस म ना। अरे दादा रे, ओहो। चला संगवारी हो, कुछ खाथन, भूख लगत हे अब। अब का खाई? गुपचुप खाथन, किसान गुपचुप। चला, मोला खाना हे भाई, मोला भूख लगत हे। चल, कोनो बड़ो। धीमा, धीमा। दही, दही में खाबो, चल ना, मैं खाहूँ, तैं मत खा, चल। मोला भूख लगत हे अब। अब संगवारी हो, गुपचुप खाएंगे यहाँ पर। मेला के मजा चाट म। किसान, किसान, चाट म। तो संगवारी हो, पूरा पेट भर गे, खाए हन त। कौन मेरा खाना? भाई रे, किसान भाई का फोन आके बात करत हे। हेलो। और मुंह कान के भी गति नहीं संगवारी हो, जैसा था वैसे हो गए हैं फिर हम लोग। और बाल वाल के गति नहीं है। और फिर गोड़ हाथ में अपन रेंगे चालू कर दे हैं। और बस मजा आथे, मेला घूमत हन। अब संगवारी हो, घर जाए के बेरा हो गे। ए, अरे किसान, चल दे रोल खा लेथन, त घर जाबो। हर प्रकार के पर्स, नहीं, ओ डहर कहाँ है? Ladies purse. ए दे रोल, एक नंबर वाला रोल खाबो। कतना भैया रोल? एकदम नई डिजाइन में, नई वैरायटी में। एक अंडा के। का खाबो बता? केवल 100 रुपए। हाँ, चल ठीक, सिंगल बनवा। हाँ, संगवारी, अब रोल खाएंगे अब यहाँ पर बैठ के दबा के। दो जगह, दो जगह। अरे यार, ये देख, किशन भाई अभी कुर्सी साफ करत हे संगवारी हो। आज ना 3, 4.5 घंटा, 3 घंटा, 4 घंटा घूम डरे हन मेला, अउ अड़बड़ मजा आथे। दादा रे। चश्मा लगा के ऐसे टार्च ला बार देना, काहे के आँखी दिखाई नहीं। अउ मेला घूम के अड़बड़ मजा आइस हमका। अउ जाए के बेरा हो गे, अउ घर जाए के बेरा हो गे संगवारी हो। अउ देख सकत हो, अब बैठे हन अभी रोल खाबो, ये देख, तहाँ फिर घर निकलेबो, तैयारी हवे, बस खा ले। अउ संगवारी हो, एदे हमर भाई करोड़पति अंबानी के कका के लड़का मिल गे हे। ए भाई, कहाँ ले पास इतना पैसा था? शर्मा गे संगवारी हो, पूरा पैसे पैसा गिनत हे। हाँ, रोल, रोल, रोल। हाँ, हमर रोल आ गे हाथ में। दबा खाएंगे किशन, दबा बल्लू। अउ ना, आज पधारे, अभी पधारे, तुरंत पधारे, बाजार से है कम दाम। हाँ, देख सकत हो संगवारी रोल ला, इसना बाजार के है ना, पूरा लोकल डिमांड रहिथे, लोकल। भाई, 2 मिनट में तैयार हो गया। 2 मिनट में तैयार हो संगवारी हो। अब गाँव डहर खाबे तेना थोड़ा रहिथे, मगर अब का करबे यार, गरीब आदमी में चुरथे त खाथन ए डहर, हम नहीं चुरत, पैसा में खाथन। तो संगवारी हो, हमन अभी खावत हन पॉपकॉर्न, पॉपकॉर्न। मजा आथे? मजा आथे। हाँ, फुल मजा आथे। हाँ, देख सकत हो, 10 रुपया में लाए हन, नहीं तो कतना गंदई से। कति बर, जेती बर हे का? ये दे संगवारी हो, अभी ये डहर घुसे हन। अउ दादा रे, जेती बर जाथन, तेती बर आदमी, मेला, सब हे, दादा रे। हो, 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 हो। राम, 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 राम। तो संगवारी हो, ए दे पॉपकॉर्न खात रहेन, तही भाई मन आ गिस हवय, अउ निमगा छत्तीसगढ़ी म बतिया कहत हे। त हमन निमगा छत्तीसगढ़ी में बतियाबो, अउ एको चिटिक भी छत्तीसगढ़ी के प्रयोग नहीं करन भाई, ईमान से कथा भाई। गऊ। अंडा दुकान लगे। तोरे का भाई? परिवार के दे। अच्छा, अच्छा। ये खाना है ना? इधर दादा, बहुत देबे खाओ। हाँ, ये दे भाई मन हम मिल गए। हाँ, ले भाई बता। तोला अइसे दुख लगत नहीं, सब झन अपन डौकी डौका, माल पानी सब ले घूमत हे। अउ त एला ले घूमत हस त। ए, हंस रे हलकट। मस्त जोक मारा रे। ये हंस रे हलकट, हंस। तो जाबो, पायल बूगी बूगी शो जाना है। कहाँ? पायल बूगी बूगी शो। पायल बूगी बूगी शो। कौन? एकर नाम कौन रखिस हे? नामकरण करे मैं हूँ। हाँ, हाँ। वो तोर मजा आइस भाई, तोर सुमेल के बहुत मजा आइस। एक बार एंट्री करबो। बूगी बूगी शो देखबो। हाँ। हाँ हो। तो संगवारी हो, अब फाइनली जावत हन गाड़ी के पास में। अब जात हन भाई रे, अउ ब्लॉग में बहुत घुमाए हन तुमन का। अउ कहाँ है जलेबी, कहाँ है यार? जलेबी है ना मेरा भैया। हाय, हाय, संगवारी हो, हाय, अभी जलेबी है। और जलेबी लेंगे अभी किशन के लिए, फिर जलेबी को घर लेगेंगे भाई, फुल हिंदी मारेंगे। खजूरवा वजूरवा नहीं खाएंगे हम, जलेबी खाएंगे। ये दे संगवारी हो, तो लाए हन जलेबी अभी, और जलेबी बनाई मीठा है, खा के देखेन हन भाई किशन। और झिल्ली, झिल्ली कति रख रहा है, ये झिल्ली ये हवा। और चला चलथन अब घर, बहुत घूमेन, बहुत मजा आइसे, है ना। यहाँ पर फोटो शूट हो रहा है, देख सकता हमार पृथ्वी भाई ला। अब आबो करत हे, जाबो भी करत हे, अउ पेट भर खाबो करत हे, अउ घर में जाके निकालबो करत हे। यही सब प्रोग्राम चलत हे। अउ किशन भाई, आना, आना पास में, हैं? सारी व्यवस्था है, कह दे, अरे दादा रे। दुबई, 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 ऑटो नहीं मिला, ऑटो नहीं मिला, जल्दी आवा। अरे बिट्टू भाई मन से फेर भेंट हो गए, अउ बिट्टू भाई मन सवारी खोजत हे। सोनबंधा, शांतिपुर, लोग बंद, पाकिस्तान, ऐसे कह कर ना कर। मैं चिल्ला तोर संग। अब बिट्टू भाई सवारी मिलत नहीं, बता ना। रुक कथे। ए, गाड़ी में है, हो, गलत हो गया। गाड़ी भाई रहने दे, ऑटो में जावा। कहाँ जा भाई? जगदलपुर। बिट्टू भाई ऑटो लाए भाई, मगर बेचारा सवारी नहीं मिलत हे। अब हमन चिल्लात हन एकर बर, सब पूरा शांतिपुर सोनबंधा कहत हे। आ देख सकता भाई ला, तहर बहर होवत हे। कतका बेर मिला एको झन सवारी, तहन दौड़त लेके जाहूँ कथे। जा, जा, मोबाइल भुला कथे बिट्टू भाई हे। शाम हो गए हे अउ ऐसे लगत हे मेला अउ आत जाथे आदमी मन ह, अउ मेला भरात जाथे, मतलब आदमी कम भी होथे अउ बढ़त भी हे ना भाई। मतलब किशन, मेला के नियम बता यार। मेला के नियम मैं बतात हँव, मेला के नियम, पैसा खजाना, खाओ पियो ऐश करो, और पैसा को रखे होगो उसको सिरवाओ, उसके बाद घर जाओ। हाँ, मेरी जान के। काका मेरे जाने। संगवारी हो, मोला फुल हंसी आथे। स्कूल में। हाँ, भाई का बोलिस हे तेला बतात हँव। मतलब कि अइसे ना, जेन दरवाजा हवय, ए दे, ए दरवाजा। दिमाग खराब हो गया। दिमाग खराब हो गया। दादा रे, टूरी के दिमाग खराब, मैं सब क्या देखना पड़ रहा है। अच्छा है मैं। बिलासपुर, बिलासपुर। हाँ, नहीं जाए, बिलासपुर नहीं जाए। नहीं जाए बिलासपुर? नहीं, बिलासपुर नहीं जाए। काबर नहीं जाए? ये हाँ, कोंडापारा जाही, कोंडापारा, सुने? हाँ। या, महू नहीं सुने रहते, सुन डरे रहे। कइसे सुन डरे रहे? हाँ भाई, जा। रहा नहीं जाता। ये सब क्या देखना पड़ रहा है? संगवारी हो, हमला मेला आए अति बेर हो गए हे। अउ कै बजे के आ रहे हैं किशन? हम 2 बजे के आए। 2 बजे, दद्दा रे, 2 बजे के आए हैं संगवारी हो। अब यहाँ पर कितना बज चुका है? 6 बज चुका है। हाँ? ये सब क्या देखना पड़ रहा है? अच्छा है मैं अंधरा हूँ। डायलॉग ना बोले ना, कई तरफा मजा। अउ एदे संगवारी अभी पिकअप में बैठे हन अउ सवारी खोजत हन। अउ पाकिस्तान, Dubai, Malaysia, Japan, king Kong, पुंग पांग। ये सब क्या देखना पड़ रहा है? अच्छा है मैं अंधा हूँ। सवारी, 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 आओ, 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 लूट लो, लूट लो, लूट लो, लूट लो, पिकअप के डालो को लूट लो। अब पूरा संगवारी हो, एक झन हमला सवारी नहीं मिलत हे, अउ बड़ा दुख लग रहा थे भैया रे। एदे कहाँ कहाँ भाई मन आत हेवय, तेनो मन ह गोठियात हेवय। होता है, होता है। ए किशन, सब कुछ खाए मगर पान नहीं खाए। ये बात बहुत सही। ये बात झूठ है। चलो अभी पान खा के आते हैं, बोलो। जाता है, हम पिकअप में बैठे हैं। अब कौन मेरे? कई जगह पान है। ए संगवारी हो, हम जलेबी खाए हन, एग रोल खाए हन, चाट, गुपचुप, कलिंदर चाट, हरा मटर, पीला मटर, गुपचुप, कलिंदर, अउ हरा चटनी, नरा पन्नी, गना चटनी, पानी पूरी, भीम पूरी, शिमला पूरी, राम पूरी, अउ सब खाए हन। इतना कन तो बाजार में नहीं आ रही भाई, जितना कन मैं फेंक के कहत हूँ। जा भाई, चल भाई, दू पान, दू पान, एक बीड़ी पत्ती, चार ठो राजश्री, पाँच ठो गुटखा, इतना कन में डालबे, दू ठो पान लेके मीठा पान दबा के खाएंगे और पच पचा उहाँ थूकेंगे। हाँ मेरी जान। तो संगवारी हो, पूरा अभी शाम हो गए हे और थोड़ा शाम ले अउ शाम हो गए हे। अब हमार टीम के मन हे ते नहीं आ रहिस, ते देई मन ला अगोरत रहेन। अब एदे अभी आ गए हे तो सब बैठ गए गाड़ी में। अब निकलबो संगवारी हो घर। अब आओ भी सवारी खोजत हन। आओ, आओ, पाकिस्तान, इराक, कुवैत। हाँ, वो दे, आज सवारी आथे, हमर सवारी आथे, सवारी आज संगवारी हो, हमर गाड़ी में बैठे बर। आओ, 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 पाकिस्तान, पाकिस्तान। सबके गाड़ी फुल हो गए। बिट्टू अभी सवारी खोजते। अभी ले। सही कही तो। हाँ। अभी लेबे। हाँ। अभी ले, सबके गाड़ी फुल हो गए। हाँ। ए दादा, कहाँ जात रे बे? कहाँ जाबो? घर नहीं जान? ये दे घड़ी ले हे, तेका दिखात हे। अब घर जाबो नहीं? कै बज गे? कै बजे देख ना। नहीं गोठिया ये तो भाई, ये तो मुंह घड़ी ले। अबे चलो जी जरा। अरे, कुछ नहीं बोलत यार, देखा नहीं पूछ। तो संगवारी अभी रास्ते में है और हम लोग सीधा जा रहे हैं घर ना भाई किशन, किशन अंधियार में नहीं दिखत हे का? और चश्मा लगा ले हन एकदम ना, एक चश्मा ना, और जन चश्मा पहने के बाद दिखथे नहीं आदमी ला, मतलब अच्छा अच्छा दिखथे। अब ये चश्मा लगाए के बाद ना कुछ दिखबे नहीं करे। मतलब चश्मा दो प्रकार का होता है, एक होता है अदर्शी, एक होता है परदर्शी। मतलब कि परदर्शी चश्मा है, जेन में दर्शक होथे आने चीज के, अदर्शक दिखथे। और नया अभी बोर्ड के परीक्षा म आने वाला संगवारी हो, ये सवाल है, तो देख ले रहिहा, लिखना है तुमन का। और किशन भाई घर, किशन के आज फुल व्लॉग आहे, आज घर में बैठ के देखही लगत हे। अब अगर किशन वीडियो देखत हे तो लाइक करबे। तो संगवारी हो, देख घर आ गए हैं एकदम सुभित्ता, गोड़ हाथ ला बचा के अपन, हम हाथ गोड़ मुंह ला धर के। और संगवारी हो, हमला फुल भरपूर एकदम मस्त झमाझम मस्त एकदम कलिंदर खा पी ऐश करो वाला मजा आइस हे। और हम प्रतीक भाई ला तो ओकर पूछथन, हो गइस मेला, मजा आइस नहीं? एकदम दबाव अल्लू की कुल्ली। अरे गन ले हे हमर प्रतीक भाई, देख सकत हो, ज्यादा सटक करे, रिलोड हो गई। आई मार के देखो संगवारी हो। बबलू, तोला कैसा लगिस? अच्छा लगिस। मजा? हाँ। फुल संगवारी हो, मजा आइस हे, मार के भी देखथन, काला मारिन। ये कहाँ पर? मत मार के गोली का मार। यहाँ पास तो मार दे संगवारी हो। मारो। रिलोड करना भी। पूरा करे तो। अब हो गई। धोती, धोती भाग गे रे। 1 hour later. हाँ, तो संगवारी हो, ए दे अब हमन जावत हन हमर गांव के अखंड नवधा रामायण करगी कलम होवत हे, ओही ला भी देखे जाथन संगवारी हो। अउ हमर ब्लॉग म बने रिहा अउ दिखाबो हमर गांव के अभी नवधा ला। अउ अभी होवत हे संगवारी हो, अउ वही छठवा दिन हे, छठवा दिन आज हा। अउ ठीक संगवारी हो, बने रहा ब्लॉग म हमर। तो संगवारी हो, हमर चिंटू भाई मन घर अभीच्चे ना, एदे गली में, दे चिंटू भाई गली में दे, ए देख सकथव, ई चिंटू भाई, ए तिंखरे गली में होरा भूंजिस संगवारी हो, त मोला बला के देइस एतका कन ला। अब ए देख सकथव आप मन खुद, इतना कन मतलब देइस हे, मोला अति खुशी लगे। चाचा कुछ बोलना गा तहूँ का, तोला कतना? आकाश के चोराए तिवरा। कहाँ के, काकर घर के, काकर घर के? यादव भैया कहाँ घर ला तको बता देन, फिर हाँ, छापा पड़ी। अब मोर घर के पैरा, एखर घर के दुआरे में भूंज के खाए हन भाई। ए दे, सबूत ल मिटा दे रे संगवारी हो। अई बहरीम, दई बहरीम ना सबूत ल पूरा मिटा दिस हे। कुकुर ह हाग मुत के सान दे दिस। वो डायलॉग अच्छा मारिस। ले ना एक बार, एक बार, एक बार, वंस मोर। कुकुर ह हाग मुत के सान दे दिस। एक नंबर डायलॉग, एक। ए ले, लाठी ला। ठीक, ठीक। लाठी पूरा आ रही संगवारी हो, देख सकता। अरे भाई मन तको वीडियो देखता नहीं यार, मुंह से बोला ना। नहीं मन देखते। हो गई बस। हमर अमित भाई के डांस ला देखे, कैसे टाइप के करिस हे, एकदम जौहन नाचिस दादा रे, मैं तो देख के ना घबरा गे रहे हूँ। अउ देख सकत हो मस्त माहौल हे संगवारी हो। अभी पास में जाबो त अउ माहौल रही। जय भगवान। दादा मोला ना जइसने कुकुर माकर देखथन, मोला भाई डर लगथे, चाप दी त 17-18 तो सूजी उजी लगथे। अउ देख सकत हो पूरा सब हाथ में। देख दादा, छोड़वे मत कहा, नहीं लेना देना पड़ही, घर जाल पड़ही। बंद कर दूँ, बंद कर दे, बंद कर दे। देख सकते हो हमर आदि भाई के पूरा लुक ला। अरे कैसे खून हो गए, जितना खून हो गए तोर हाथ। अरे तो हाथ ला देख, जितना देख तोर ये। अरे। ये दे काटे संगवारी। देख हाथ बोटर बोटर देखा था। आई बबलू मन घूमे आए हे फुल। किसान, हमर किसान भाई आत हे भाई। सब्सक्राइब करो, शेयर करो, राम जी के भक्त। तगड़ा, तगड़ा किसान है, तगड़ा भाई। गांव के कति के बबलू बे? वो तो जात संगवारी हो। दोस्ती यारी में गद्दारी करे जात। चला, आ रे, आदि। लाइट नशे के जाल में बच्चे और बुजुर्ग, झुग्गी जैसा तन बना जो था पहले दुर्ग। नशा शान से जो करे उसका होता नाश। ऐसे लोगों को सभी कहते हैं अय्याश। लखन सिया रामचंद्र की जय। नशा न करना, पागल कहना, मेरे प्यारे भाई बहना, होगी बड़ी खराबी, होगी बड़ी खराबी। नशा न करना, पागल कहना, मेरे भाई बहना, होगी बड़ी खराबी, होगी बड़ी खराबी। थोड़ा पाँच कदम दूर आगे हन, हन भाई। अउ अति बेर के सुने हन, पाँच, छः, सात गाना सुने हन। अउ हमन बहुत मजा आइसे हमला सुन के भाई। आज हमर भाई वीडियो ला देखथे भाई हा, हमर भारी बड़े फैन हे भाई, फुल फुल। ए देहू हवय कथे, ए दे निक्कू हवय। अभी हेलो चेक करत संगवारी हो, आई गाही फेर गाना। हाँ, हाँ। ले बा दादा, तुमन दौड़ा तो देखा ले, ब्लॉग के बंद कर दो। अउ चाचा सब बढ़िया नहीं, ब्लॉग बस में चाचा कह सकते, बाकी टाइम भोला। सब बढ़िया नहीं, वीडियो तो देखथस थोड़े। लाइक मारे। अरे तगड़ा, देख, देखे बस से नहीं होय, लाइक भी करना चाहिए। अरे लाइक भारी ठोका। कई ठे दे हे, एक नंबर। तो संगवारी हो, बिलासपुर के टोली आए भी, अरे तो वीडियो तो बनना ही चाहिए ना। ये दे अब चालू होने वाला हे इंखर गाना हा। अरे तरी हने नाना कहथे। ताली नहीं बजा दो भैया। अरे झूम के मस्त मगन होके मन ला गदगद करके गा, राम भजन करना है कैसे? हरि हरि नाम रे लाला मोर सुवना, हरि हरि नाम रे लाला राम, हरि हरि नाम रे लाला मोर सुवना, हरि हरि नाम रे लाला राम, हरि हरि नाम रे लाला मोर सुवना, हरि हरि नाम रे लाला। मजा आथे भाई, मजा, प्रोग्राम फुल मजा कहि दे, अति आनंद। राजा भाई, चार शब्द बोलना। चार शब्द। अड़बड़ मजा संगवारी हो, कार्यक्रम सुन के, देख के, अउ काला पूछी ना हो। हाँ, दीपक भाई से पूछथन, कार्यक्रम कैसना हे? बहुत बढ़िया कथे संगवारी हो, एकदम रिस्पॉन्स तगड़ा देथे भाई। अउ चलथन इंकर मन से। कार्यक्रम कैसना हे? बिलासपुर की अच्छा है, कहीं सेवा नहीं, चूतिया बना दी पूरा पूरा। रॉन्ग नंबर है।